देखी साफ सुथरा बात बताई पत्रकार जी, हम 200 में देवा तनी फ्री देता, बताई हमरा के ले हम किनका के रउआ तो जानते बानी जब फ्री में देवेला ओकरे बोल वाला होकेला 200 रुपया ई चीज के लेल जियान करी हम फ्री में देते इनकरे से ले करी के इनका भातार मिथुन बा कि ना बा आ इनकर मुंह पर थुथुन बा कि ना बा एगो लोग वीडियो में कमेंट करी। थैंक यू भाई। हेलो गलत बोल नहीं का इवनिंग है करना है नहीं है तो आने वाला है का है ना रहने दीजिए आप ही आप भी चलाइए उधर जाइए ना। एगो रउआरी एगो रही यारी रहा ना ना बीच में ना एगो रउआरी हां ठीक बा टेस्ट पर लाइक मिलियन हुए में भी हुई क्या ठीक है आप हां आप ठीक है कल वीडियो ना हो ना लगे कि दूर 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 खड़ा हो अपने लोगन के देखल जरूरी ना बा यार हम लोग दूसरा बोल देले मतलब समझा रहे कोई ऐसे से मतलब हम लोग देखल कुछ लगने देखी साफ सुथरा बात बताई पत्रकार जी, हम 200 में देवा तनी फ्री देता, बताई हमरा के ले हम किनका के रउआ तो जानते बानी जब फ्री में देवेला ओकरे बोल वाला होकेला 200 रुपया ई चीज के लेल जियान करी हम फ्री में देते इनकरे से ले तो हम कहां जाएं? चली रउआ व्यवस्था लगा दे बताई कमेंट में बताई पहले 200 में हमरा जगह लोग आवत रहे, अब भाई फ्री के माल छोड़ के भाई 200 में मतलब छोड़ देता है फ्री में जाता। बताई कमेंट में तनु जरूर बताएं कि ऐसा ऐसा पत्रकार के का करल जाए के तू बोल आप लोग कमेंट करके बताइए कि ये बात सही है या गलत है। आपको सब फ्री देगा उसी के पास ना आएगा। बोलिए बोल दीजिए कुछ हम सबसे पहले हम नहीं बोलते यहाँ पहुँच के इनका गले में लगावा। हाँ सस्ता न्यूज़ का बता कल हम आवे रहे तब कल ना कि झगड़ा हो गया है जैसे दूरा पर से बैठे बाइक 60 में तो नंबर होगा